के बाबू जात मन जानथो बेटा मन ला। अउ वती के कारण बेटा मन हा, अउ वती के कारण बेटा मन हा कटावत हे अपन बाल ला। अउ वती के कारण बहिनी मन हा अउ बिगाड़त हे अपन गाल ला। बहिनी मन घलो कम नहीं हे। हाँ, आजकल जेकर गाल ला देखबे, तेकर गाल में कोकलेन चले बरोबर दिखथे, गड्ढा गड्ढा। अरे, जे क्रीम ला लगाना हे, ते क्रीम ला नी लगा के आनी बानी क्रीम ला लगाबे, तब मरबे त नी बाँचबे। भगवान अतना सुंदर चेहरा दे हे, अउ हम लगाए के जरूरत नहीं हे बहिनी, नहीं त सोच के देख, भगवान ये नाक ला अपन जगह में बढ़िया लगाए हे, नहीं, नाक ला बने बनाए नहीं हो। अब इही नाक ला कनो पलटा देतिस, अउ ये दुनों ठन छेदा मान के चल ऊपर तन रतिस, तब का होतिस? खेत खार जाते बहिनी बरसात दिन में, मन का अप्पर झिल्ली नी धरते, वो मनमाने पानी गिरतिस, अउ नाक के छेदच में भर जातिस। अउ ते अउ कनो कर गुपचुप खाए बर जाते हो, अउ गुपचुप खावत खावत कनो पानी कोनो छेदा में निंग गए, वो भुक चुभुक हो गए। त भगवान सुंदर दे हे दाई।